राम राम सा दोस्तों, काई हाल चाल, मजा में छो कोनी? उम्मीद छे कि थे मजा में ही होला। दोस्तों, आज को आपणो वीडियो बहुत ही खास होबाळो छे, क्योंकि आज का वीडियो के मायने मैं थाने काकोर कजोड़ से जुड़ी एक बहुत ही खास जानकारी देबाळो छूं। तो वीडियो ने बिल्कुल भी छोड़र मत जाजो। अगर थे वीडियो पर लास्ट तक रुकोला तो आज थे कुछ ना कुछ नयो जाणर ही जाओला। तो दोस्तों, वीडियो पर लास्ट तक बण्या रीजो। चालो फिर करां छा वीडियो ने स्टार्ट। दोस्तों, आज का वीडियो मैं थाने बताऊंला कि कियां थे काकोर कजोड़ का वीडियो फेसबुक पर भी देख सको छो। बीके साथ साथ मारवाड़ी मस्ती टीम का सबका वीडियो थाने एक ही साथ फेसबुक पर मिल जाएला। तो दोस्तों, ये वीडियो ने बणाबा को उद्देश्य वो छे कि आजकल काई छे कि बाका नाम से खूब फेक आईडियां बण जाए छी, तो थाने पतो ही कोनी चाल पावे कि थे काकोर कजोड़ के संपर्क में छो या कोई और ही का संपर्क में चाल रह्या छो। ई वास्ते यो वीडियो बणायो जा रह्यो छे, तो वीडियो पर लास्ट तक थे बण्या रीजो। फेसबुक पर बाका वीडियो देखबा के लिए थाने करणो काई छे, थाने डिस्क्रिप्शन में जाणो छे। डिस्क्रिप्शन के मायने थाने ऊपर ही ऊपर मारवाड़ी मस्ती नाम से एक फेसबुक पेज बण्योड़ो छे, बीकी लिंक मिल जाएली। थे बी पर क्लिक करोला, क्लिक करता ही थाको फोन को ब्राउजर ओपन हो जाएलो और थाकी फेसबुक आईडी मांगी जाएली। तो थाकी फेसबुक आईडी बीके मायने थे लगाओला, लगार ओपन करोला और थाके सामने मारवाड़ी मस्ती को सारो पेज आ जाएलो। तो थे अगर बीने फॉलो कर रख्या छो तो बहुत ही अच्छी बात छे, और फॉलो नहीं कर रख्या छो तो बी प्लस का निशान पर थे दबाओला, बीसे थे फॉलो हो जाओला। बीके साइड में ही एक लाइक को बटन बण्योड़ो छे, बीने दबाओला और थे पेज के मायने सिलेक्ट हो जाओला। तो दोस्तों, अभी के बाद में जो मैं थाने जानकारी बताऊंला, बा थाके लिए बहुत ही खास है, बीने अच्छे तरीका से देख लीजो। अब इयां तो काई छे कि दोस्तों सब कर ली छी, बीके बाद में भी कई बार काई हो छे कि वीडियो आ जाए छे, आपने पतो ही कोनी लागे, 2-3 दिन के बाद में पतो चाले छे, क्योंकि आपणे तक इन्फॉर्मेशन पूंची कोनी पावे। जतरा भी आपणा भाई फेसबुक चलावे छी, बे सब फोन के मायने एक फेसबुक को ऐप इंस्टॉल राखी छी और बीके मायने फेसबुक चलावे छी। तो दोस्तों, बीके मायने जाणो छे अब थाने, थे बी ऐप ने जियां ही ओपन करोला और थाके सामने स्क्रीन पर साइड में कूणा में तीन लाइना बण्योड़ी आ री वेली। बा तीन लाइना पर थे जियां ही दबाओला और पेज को एक ऑप्शन आवलो नीचे ही नीचे। थे बी पेज का ऑप्शन ने जियां ही ओपन करोला और थाको लाइक करोड़ा पेज जो थे फॉलो कर रख्या छो बे सब आ जाएला। तो थाने मारवाड़ी मस्ती पेज पर दबाणो छे। थे जियां ही बी पेज ने दबाओला और पेज ओपन हो जाएलो और मारवाड़ी मस्ती के द्वारा सारी पोस्ट करोड़ी थाके सामने आ जाएली। तो थे कोई भी वीडियो पर दबाओला, वीडियो पर दबाता ही ऊपरा ने मारवाड़ी मस्ती लिख्योड़ो आ रह्यो होलो। बीके सामने एक छोटो सो घंटी को निशान छे। थे जियां ही बी घंटी का निशान पर दबाओला और ऑल वीडियो को ऑप्शन आवलो। थे जियां ही बी ऑल वीडियो को ऑप्शन ने सेलेक्ट कर लोला, बीके बाद के मायने मारवाड़ी मस्ती की तरफ से कोई भी फोटो, कोई भी वीडियो अपलोड कर्यो जाएलो, तो थासे कोई भी इन्फॉर्मेशन मिस कोनी होली। और जियां ही पोस्ट होली और थाकन घंटी बाज जाएली। तो दोस्तों, फॉलो तो सब कर ली छी, लाइक भी सब कर ली छी, लेकिन घंटी ने दबावो भूल जाए छी। ई वास्ते ही घंटी दबावो जरूरी छे। और जो भी भाई आपणा चैनल ने सब्सक्राइब कर रख्या छी और घंटी कोनी दबा मेल्या, वे भी घंटी जरूर दबा दीजो, जिससे कि वीडियो आता ही थाकने इन्फॉर्मेशन आ जाए। यही दोस्तों, एक पेज नंदू मारवाड़ी का नाम से भी बण्योड़ो छे, थाने डिस्क्रिप्शन में जाणो छे और ओई सारो प्रोसेस थाने बी पेज पर भी करणो छे और जा और प्लस का निशान ने दबा और फॉलो कर लेणो छे और जार ऐप के मायने जो मैं थाने आगे की जानकारी बतायो, इयां की इयां ही थाने कर लेणो छे। और आपणो एक राजू कबाड़ी का नाम से भी फेसबुक पेज बण्योड़ो छे, तो डिस्क्रिप्शन में जाओला थे तो थाने बी पेज की लिंक भी मिल जाएली और वो सारो प्रोसेस थाने बी पर भी इयां की इयां ही करणो छे और थाने जा और बीने भी लाइक और फॉलो कर लेणो छे, जिससे कि नंदू मारवाड़ी की तरफ से भी कोई वीडियो डाल्यो जाएलो तो बीकी इन्फॉर्मेशन भी थाकन आ जाएली और राजू कबाड़ी के द्वारा भी कोई वीडियो डाल्यो जाएलो तो बीकी इन्फॉर्मेशन भी था तक आ जाएली। और इयां ही थे सबसे जुड़्या रहोला। तो उम्मीद छे थाने आज को वीडियो बहुत पसंद आयो होलो, तो वीडियो ने लाइक करवो बिल्कुल भी मत भूलजो और चैनल पर नया छो तो सब्सक्राइब जरूर कर लीजो। तो जल्दी मुलाकात वेली फिर थासे एक और नया वीडियो के साथ। जब तक के लिए सभी भाई बहना ने विकास को प्यार भरो राम राम। एक कजला बाड़ी जंगला में देख चैनल चला रही।